जय जोहार संगवारी हो, आओ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल म। आज हमन सीखने वाला हन भगवान श्री कृष्ण के बहुत ही प्यारा छत्तीसगढ़ी भजन, मधुर मधुर बंसी बाजे जमुना के तीरे, अरे मन ला मोर भाए कान्हा तोर मीठ बोली रे। ये भजन के तीसरा कालस हे आप सबके बीच में ट्यूटोरियल। संगवारी हो, ये भजन जो है सुप्रसिद्ध छत्तीसगढ़ी गीत रुमुक झुमुक पैरी बाजे, चंपा निषाद अउ अनुराग शर्मा जी के द्वारा गाए हुए जो छत्तीसगढ़ी गीत है, वही गीत के तर्ज म ये भजन ह हवय। तो आप ओरिजिनल भजन ला, ओरिजिनल गीत ला सुनहू, तो ये गीत के जो धुन है, जो स्वर है, वो बहुत ही अच्छी तरीका से समझ में आही, जो मैं ट्यूटोरियल वीडियो में बतात हूँ। तो तीसरा कालस हे एखर ट्यूटोरियल वीडियो आप सबके बीच में। तो सबले पहली देखबो एमा कौन कौन से स्वर है। तो सा, रे, कोमल ग, म, प, ध, कोमल नी, सा अउ तार सप्तक के कोमल ग। नीचे की स्वर की बात करें तो कोमल नी अउ प। तो आओ संगवारी हो, शुरुआत करथन। शुरुआत करे के पहले आप सबसे विशेष निवेदन कि अगर आप मोर चैनल म नवा हो तो प्लीज चैनल सब्सक्राइब करू, घंटी के बटन ला दबा के ऑल में सेट कर दू, ताकि आने वाला हर ट्यूटोरियल वीडियो के नोटिफिकेशन आप ला सबसे पहली मिले। शुरुआत होहे भजन के अपन आलाप के रूप में ही, जो अपन मुखड़ा गाए गे हे वही ला करे गे हे। तो शुरुआत है ओखर प से, ये सा, ये रे, ये कोमल ग, ये म, ये प। मधुर मधुर बंसी बाजे जमुना के तीरे, अरे मन ला मोर भाए कान्हा तोरे मीठे बोली रे, का जादू डारे मोला ना कन्हैया मो, का जादू डारे मोला ना कन्हैया मो, का जादू डारे मोला ना। ये तरह से हे भजन ह। एला एक एक उंगली से स्लो स्लो एक ठन। शुरुआत हे अपन प से। मधुर मधुर बंसी बाजे। प से म अउ रे में आना है, फिर रे अउ म, फिर प में रिटर्न जाना है। जमुना के तीरे। मधुर मधुर बंसी बाजे जमुना के तीरे। फिर प में, अरे मन ला मोर भाए कान्हा तोरे मीठे बोली रे। नी में आना है नीचे के। अरे मन ला मोर भाए कान्हा तोरे मीठे बोली रे, का जादू डारे मोला ना कन्हैया मो, का जादू डारे मोला ना कन्हैया मो, का जादू डारे मोला ना। ये तो होइस आलाप। फिर एखर बाद आथे अपन बीच में एक म्यूजिक चलथे। म्यूजिक के बाद पुनः फिर वही अपन जो शुरुआत में आलाप करे हन, ओला मुखड़ा के रूप में ही गा दिए गए, वही मुखड़ा है, वही आलाप है। तो फिर भी बीच के म्यूजिक ला देखथन। ये होइस म्यूजिक। एला एक एक उंगली से देखबो। म्यूजिक जो है तीन पैटर्न में है। सबसे पहले देखबो शुरुआत में पहली पैटर्न, शुरुआत है सा से अपन। सा ला तीन बार लेना है, ओकर बाद प नी करना है, फिर सा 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 ग सा। ये ओकर बाद फिर एकर दूसरा पैटर्न है, वो सीधा अपन ग से। ग म नी प, ग म नी प। दो बार, फिर येला फिर दो बार लेना है। एक बार देखथन इही ला, ग से लेना है, ग म नी प। फिर ग म से ही सा तक के जाना है, फिर यही म आ जाना है, फिर ये दूसरा पैटर्न है। फिर तीसरा पैटर्न है, फिर प से। ये लेके एक उंगली देखथन, प से है। नी ध, फिर ये म्यूजिक। ओकर बाद यहीं से फिर प से मुखड़ा के शुरुआत हो जाथे, जो गाए हन। मधुर मधुर बंसी बाजे जमुना के तीरे, अरे मन ला मोर भाए कान्हा तोरे मीठे बोली रे, का जादू डारे मोला ना कन्हैया मोर, का जादू डारे मोला ना कन्हैया मोर, का जादू डारे मोला ना। मधुर मधुर बंसी बाजे जमुना के तीरे, अरे मन ला मोर भाए कान्हा तोरे मीठे बोली रे, का जादू डारे मोला ना कन्हैया मोर, का जादू डारे मोला ना कन्हैया मोर, का जादू डारे मोला ना। फिर एखर बीच में म्यूजिक आथे, ओखर बाद फिर अंतरा बजथे। तो बीच के म्यूजिक ला भी देखथन। म्यूजिक जो है थोड़ा से टफ है, पर धीरे धीरे ओला अगर समझहू एक एक स्वर करके और ओला अभ्यास करहू तो बहुत ही बढ़िया तरीका से बजा सकत हव। तो आओ बीच के म्यूजिक ला देखथन। म्यूजिक के बीच की शुरुआत म्यूजिक के अपन सा से है, ओखर शुरुआत जो है। ये होइस म्यूजिक के। एक एक उंगली से देखथन स्लो स्लो एक एक पैटर्न ला अलग अलग। शुरुआत है अपन पहली पैटर्न के सा से, सा ग, फिर नी सा, फिर प नी। सा ग नी सा प नी, सा ग नी सा प नी, सा ग नी सा प नी, सा ग। ये फिर बीच में दूसरा बजथे, फिर वो सा ग प से। ग प सा ग म सा, ग प सा ग म सा, ग प सा ग म सा। ये बजही कइसे फास्ट में? ये फिर ओखर बाद जो है एकर अगला पैटर्न है वो ग से। ये ला देखथन एक एक उंगली से। ग। ये होइस। ओकर बाद आथे एकर तीसरा पैटर्न, वो साथ हे। दो बार बजने रहिथे, हैं। सा ला तीन बार। सा, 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 ग, सा, सा, म, म, ग, ग, सा, सा, नी, सा। एतकी टोन है, बीच में अंतरा के भी बजथे। फिर आथे एकर चौथा पैटर्न, वो है ग से प। ग ऊपर के, ये। ओखर बाद फिर एखर अंतरा के शुरुआत होथे। तो अंतरा बजे हे अपन ध अउ कोमल नी म बजे हे, फिर इति आगे आना रहिथे। जौन कोती देखव कान्हा तही नजर आए, जौन कोती देखव कान्हा तही नजर आए, मोर मन के अंतस मा तही हर समाए। प में जाके रुकना रहिथे, ध से शुरुआत होथे, प में रुकना रहिथे। जौन कोती देखव कान्हा तही नजर आए, मोर मन के अंतस मा तही हा समाए। फिर आगे के लाइन जो है, आँखी आँखी चेहरा झूले, वो प ध म बज। आँखी आँखी चेहरा झूले, आँखी आँखी चेहरा झूले, आँखी आँखी चेहरा झूले, आँखी आँखी चेहरा झूले, तोरे हँसी ठिठोली रे। नी में आना है। फिर का जादू डारे मोला ना कन्हैया मो, का जादू डारे मोला ना कन्हैया मोर, का जादू डारे मोला ना। मधुर मधुर बंसी बाजे जमुना के तीरे, अरे मन ला मोर भाए कान्हा तोरे मीठ बोली रे, का जादू डारे मोला ना कन्हैया मोर, का जादू डारे मोला ना कन्हैया मोर, का जादू डारे मोला ना।